ती रिटायर मंजका अरा समाज सेवी दादा चितरंजन उराँवस गही अगुवाई तुरु इन्ना रोगो पतरा टोला नू ईसाई धर्म ती पुनः नम्है एड़पा नू किर्रना, घर वापसी मन्ना गही दव बेड़ा नू बहिन सुमरी उराँव, रेणुका उराँव, बहिन सुमरी उराँव, रेणुका उराँव, अरा सुमरी उराँव, रेणुका उराँव, और विनय उराँव, सुक्रमणि उराँव, ईर होरमर गही पुनः चाला धर्म नू, सरना धर्म नू किर्रना गही चड्डे, एन होरमिन ती मुन्द नम्है सुमरी उराँव ढेर बग्गे दव बाखदन कि एकासे निमा गे पता रई होतन कि धरती अब्बा, बाबा, भगवान बिरसा उराँव, बिरसा मुंडास भी ओन बेड़ा एन्ने मंजकी रहचा कि आस धर्म परिवर्तन नंजका रहचा। पहें ख़ोख़ा नू जब आस गे फहम मंजा, आस गे पता मंजा कि दुनिया के इतिहास में सरना धर्म, प्रकृति धर्म से कोई बड़ा नहीं है, इसीलिए उन्होंने पुनः माँ सरना के शरण में आए। माँ चाला आयो गही, चाला अयंग ख़ेड्ड मूली नू बरचस और पुनः सरना धर्म वापस मंजा। एन बआ चाहोन कि रोगो पतरा टोली ता इतिहास हिके इन्ना सुमरी उराँव, विनय उराँव, सुक्रमणि उराँव, रेणुका उराँव, एन चाला आयो अरा धर्मेस जुग जुग पूरा परिवार सहित एन्ने दुआ अरा लोला चोन्हा चिओ कि बरना उल्ला नू एकाम बेसे भी सस्ती बरओ अन्नु हूँ आ सस्तीन सेब्बा ती तरकुटी ननोन का एन्ने धर्मेस अरा अयंग चाला सवंग चिओ। संगेम एन होरमा इसन जुटका आलर ती बआ चाहोन अरा पद्दा खेप्पा ता होरमारिन बआ चाहोन कि धर्म परिवर्तन नन्ना स्वतंत्र हिके। नाम नेकान दबाव मल चिअदत। भारत देश धर्मनिरपेक्ष देश हिके। इया एकाम भी धर्मन मना ओंगनर। पहें कोशिश नन्ना चाहिए, चिउट नन्ना चाहिए कि एका अयंग ती एन 9 महीना नू रहचकन और 12 महीना दुधी ओन्ताचा और एकासे अकय दुखे ती जनम करम चिच्चा। अदिन एन बेंजा गही रूप नू, बेंजा डंडी गही रूप नू बओन। और ई डंडी यदि अगर 25 साल ती कम उमर ता आलर, 25 साल ता उमर कम ता आलर अगर पाड़ोर चिओर, तो एन आर गे 501 रुपया ढिबा चिओन। चाहे आर पढ़चका रओर, चाहे आर मल पढ़चका, 25 साल ती कम उमर। जय धर्मे। 9 महीना कोठी रखाले आयो गो, 12 महीना दूध पियाले आयो गो, 12 महीना दूध पियाले। ए जनामले आयो, जनामले आयो, धरती के धरी धरी जनामले आयो, पृथ्वी के धरी धरी जनामले। ए 9 महीना कोठी रखाले आयो गो, 12 महीना दूध पियाले आयो गो, 12 महीना दूध पियाले। ए जनामले आयो, जनामले आयो, धरती के धरी धरी जनामले आयो, पृथ्वी के धरी धरी जनामले। ए जनामले आयो, जनामले आयो, जनामले से के बुलाए गे ले आयो गो, जनामले से के बुलाए गे। ए जो कले आयो, जो कले आयो, सोना लेके हीरा लेके जो कले आयो, सोना लेके हीरा लेके जो कले। ई फेंकले आयो, फेंकले मा, थला पत्ता दोना तरी फेंकले। जय धर्मे। बअना गही मतलब हिके कि इवंदा मुश्किल ती नमन ई सौंसे ख़ेख़ेल राजी नू आयो कुन्दरताचा। ओला ख़ाख़ा जिया जंतु, 84 लाख जीव जंतु नू नाम ओन्टा कुँड़ुख़ आलत, आदि कुँड़ुख़त, नम्है भाखा कुँड़ुख़, नम्है जाइत कुँड़ुख़, एन्ने एकअम ख़ोंड़हा नू मल्ला। और इदिन अम्बर की नाम नन्ना तरा काला लिक्कर रहचकत और ढेर आलर चला केरर, अकय दुखे की कत्था तरी केरा रहर की। औंगे नाम बुझुरओत इन्ना जिया ती, गछरओत इन्ना जिया ती, हे चाला आयो, हे आदि शक्ति चाला धर्मेस बाबा, एम्है तुरु जो भी गलती मंजा, अदिन तालकुटी नना और पुनः नम्है, एम्है सत्य धरम, सरना धरम नू ओन्द्रआ चिआ, एकासे इन्ना सुमरी उराँव, रेणुका उराँव, अरा पूरा एड़पा तर मंजर नम्है घर वापसी मंजर, एन्ने लेखा गोट्टे सौंसे ख़ेख़ेल राजी ता, जे भी आलर केरर और पुनः प्रेस नू एन्देरगे नीम अख़दर कि गिरजा मारो, अन्नु हूँ दुनिया चलरओ, मंदिर मारो, अन्नु हूँ दुनिया चलरओ, मस्जिद मारो, अन्नु हूँ दुनिया चलरओ, मठ मारो, अन्नु हूँ दुनिया चलरओ। पहें ई प्रकृति, ई मन्ने मास, ई धरती मारो, होले नाम एकसन। औंगे सरना धर्म लेखा, प्रकृति धर्म लेखा, दुनिया नू कोई भी कोहा धर्म मल्ला, एकदा नाम होरमारिन ख़ेंचर कोई की। हे अयंग बंग भाई बहिन बगरो, नाम नेका नू मल हिरदत, नम्है नैगस, नम्है पढ़ाई व्यवस्था, एवंदा सुंदर बंदर रहचा कि बाबा, एकअम एड़पन ता आलर। पुना पुना ख़द्द माख़ो आलर, जे ख़द्दर चींख़ा गुट्ठी लगियर, होले नैगस गुसन तीखिल बरआ लगिया। आ तीखिलन पैसा ही तीखिल बअनर, आ तीखिलन ओन्द्रर की नीम चोचोस नैगस, होले मानिम आ चींख़ना, आस गही दुख दर्द ख़द्दे गही धुंगी काली, और एड़पा नू लोला चोन्हा बरई काली। एन्ने लेखा नम्है पढ़ाई विधि व्यवस्था रहचा, इदिन नाम अम्बर की नन्ना तरा केरकत, ख़नेम इन्ना पूरा राजी नू कोरोना बरचा, पूरा राजी नू तो मेन्ना नू बरआ लगी रई कि अम्मे नू भी ऑक्सीजन कमी मना लगी रई। और जब अम्मे नू ऑक्सीजन कमी मनो कालो, तो समुद्र नू एकदम पूरा गरम मनो कालो, और जब पूरा गरम मनो कालो, होले नाम आलत तो एकअम से फ्रिज गने एवंदा उल्ला सहा ओंगोर, पहें इय्या तो ओला ख़ाख़ा जिया जंतु एकदम प्रकृति समायोजित ननर की रई, अदिगही एन्देर दशा मनो, एन्ने महान गोक सोचर की नम्है पुरखर ई डहरे बिद्दियर। मानिम ई सभान ऑर्गेनाइज ननू एंग्है समाजसेवी दादा चितरंजन उराँवसिन ढेर बग्गे दव अख़दन कि एकसन टोड़ांग नू मझी नू बरअर की एन्ने लेखा नलख नंजस। एन बाचन कि नीम आस गे पूरा परिवार के वास्ते, पूरा धर्म समाज के वास्ते जोरदार ताली खड़कार की स्वागत नना। धन्यवाद चिआ। एन आगे बाचो कि हे अयंग बंग भाई बगरो, इन्ना नाम मुश्किल नू रअदत। नीम इन्ना व्हाट्सएप नू एरा लिक्कलदत कि तंगआ धर्मन अम्बर की दूसरा धर्म तरा केरर, और दूसरा धर्म अम्बर की भी फिर मुसलमान गुसन चल केरर, एकसन हिंदुर गुसन चल केरर, तो केरका गही ख़ोख़ा नू, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बअनर, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू डंडी जतरा नू परकनर, ई जतरा डंडी मल्ली। अन्नु जतरा गही लुजरी डंडी नम्है कुँड़ुख़र एकासे संविधान कमचर अदिन निमन तेंगादन। जय धर्मे। कुहू पेलो काला लगी रे, डहरे ती नन्तारा काला लगी रे, डहरे ती नन्तारा काला लगी। कला तो को भाया किरी दरबार के, लावा लावी ना बाके ना, आना रे, लावा लावी ना बाके ना। ए किरो होले बारो, कालो होले कालो, लावा लावी ना बाके ना, आना रे, लावा लावी ना बाके ना। इहू पेलो काला लगी रे, डहरे ती नन्तारा। के नाम। ईस कार्तिक जतरा लुधनी डंडी तली केरा नमा खोड़हा नू संविधान एकासे। केकाम लो काला लिखी रई तो काला चिआ। किर्ताना की कोशिश नना, पहें लवा लवी अमके नना, पहें अदी की कोई संविधान नू अधिकार मल्ला, पहें अकय दुखे की कत्था तली कि भारत सरकार जब नम्है समाज के विरुद्ध चला केरा, तो अदी कोई इन्ना गूटी नियम कानून मल्ला कमचका। एंगा खोड़हा पड़हा ता होरमर ती अर्जी बिनती नन्दन कि नीम होरमर अगुवर आगे तरा बरा, मुन्द बारे बरा, और भारत सरकारन घेरा कि जब आद एड़पन ती नन्ना तरा चली केरा, तो अदी गे जे हक और अधिकार रई, आद खतम मन्ना चाही। अगर खतम मल मनो, खतम मन्ना चाही कि मा मन्ना चाही? खतम मन्ना चाही कि मा मन्ना चाही? जोर से बआ, खतम मन्ना चाही कि मा मन्ना चाही? बिल्कुल मन्ना चाही। अगर खतम मल मनो, तो फिर जिला परिषद लड़तोर, नेला विधायक लड़तोर, नेला हुरमी बनार की नीम जे सरना सरना बआ लगदर, नाम जे आदिवासी आदिवासी बआ लगदर, होरमर थेपो मनोत कालोत। औंगे नमा गे इन्ना सरकार ती नेना रई, सरकार ती बअना रई कि हे सरकार, जब सरना धर्म ती दूसरा तरा चला कानर, तो आर गे जे भी रई, अन्ने मा मन्ना चाही। खास करके जे नन्ना तरा बेंदरार की चला केरर, आर गे बिल्कुल अधिकार समाप्त मन्ना चाही। एन्ने नमा गे होरमर गे अर्जी बिनती नन्ना चाही। इदी के संगे बआ चाहोन कि नाम इन्ना एरा कि एन्ने कमजोर एकासे मना, दिल नम्है कमजोर एन्देरगे मंजा, दिल कमजोर मन्ना की चड्डे ईद रई कि नम्है पुरखर की जे ढांचा रई, नम्है पुरखर की जे एड़पा रई, जे नेग दस्तूर रई, अदिन नाम किरमे किरमे मोदरदत। मोदरना की चड्डे जे आशीर्वाद रई, अद मा ख़क्खरी। अर जब आशीर्वाद मल ख़क्खरी, तो ख़ेड्डे नू जी, कड़मा नू जी, कुक्को नू जी, हुरमी कुछ नू जी। जब हुरमी कुछ नू जी, तो नाम नन्नर मौलवी गुसन, भक्तर गुसन, और तरह तरह पादरी गुसन, तरह तरह कादर। तो आर जोक बेड़ा के मनी, लेकिन निंग्है पुरखा जे पटवाला रअनर, आरिन नाम सेवा मल ननोत, तो आर नमा गे दुआ आशीर्वाद मल चिओर। एकासे का ओन्टा चुब्बा अरा ख़ाख़ा, चुब्बा अलग, ख़ाख़ा अलग, चनाक मनी। और आ चुब्बा की पेंशन मेसरार की ख़ाख़ा की खोड़हा नू काली। दरा बई कि एंगा चुब्बा तली, एंगा निंग्है खोड़हा नू मेसा नना। होले चुब्बा बई, निंगा ख़ाख़ा तली, नीन ख़ाख़ा की खोड़हा नू काला।